ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस हरय। ये मौका म राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राज्य स्तरीय उल्लास साक्षरता अभियान कार्यक्रम के मुख्यमंत्री ह करिन शुभारंभ। काली प्रदेश भर म किसान दिवस मनाए जाही। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म प्राकृतिक एवं गौ आधारित कृषि विषय म होही एक दिवसीय राज्य स्तरीय कार्यशाला। अउ बलौदाबाजार जिला म आकाशीय बिजली गिरे ले सात झन के मौत। अब समाचार विस्तार ले। आज अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस हरय। ये मौका म राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राज्य स्तरीय उल्लास साक्षरता अभियान कार्यक्रम राखे गीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दीप प्रज्वलित करके कार्यक्रम के शुभारंभ करिन। कार्यक्रम के अगुवई वन मंत्री केदार कश्यप ह करिन हे। मुख्यमंत्री ह उल्लास मेला म बुनियादी साक्षरता अउ संख्या ज्ञान बर नवाचारी गतिविधि म केंद्रित राज्य स्तरीय प्रदर्शनी ल देखिन। एमा छह ठिन स्टॉल लगाए गे हे, जेमा पांच ठिन स्टॉल संभाग के उल्लास कार्यक्रम अउ एक स्टॉल एससीईआरटी के हे। अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस के ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ल बधई अउ शुभकामना दीन हे। श्री साय ह अपन संदेश म किहीन कि साक्षरता के विकास ले सोज्झे संबंध हे। साक्षरता समाज म समानता, शांति अउ विकास के मूल आधार हे। अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस अक्षर ज्ञान के महत्ता बताए के दिन हे। ये ज्ञान के प्रकाश ले समाज म सुख समृद्धि बगरे, ये संकल्प लेके दिन हे। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले आह्वान करिन कि सबो झन साक्षरता कार्यक्रम म अपन भागीदारी निभावंय अउ छत्तीसगढ़ ल शत-प्रतिशत साक्षर बनाए बर होए डिजिटल साक्षरता जागरूकता समेत जीवन भर शिक्षा म बढ़वार करें। भगवान बलराम के जयंती म काली 9 सितंबर के प्रदेश भर म किसान दिवस मनाए जाही। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म राखे गे कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय माई पहुना के रूप म संघरही। उहें, कार्यक्रम के अगुवई कृषि मंत्री रामविचार नेताम करही। किसान दिवस के आयोजन इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रईपुर, कृषि विकास, किसान कल्याण, जैव प्रौद्योगिकी विभाग अउ भारतीय किसान संघ मिलके करही। कार्यक्रम म मुख्य वक्ता के रूप म भारतीय किसान संघ के अखिल भारतीय संगठन मंत्री दिनेश कुलकर्णी शामिल होही। ये मौका म प्राकृतिक एवं गौ आधारित कृषि विषय म एक दिवसीय राज्य स्तरीय कार्यशाला राखे जाही। एमा छत्तीसगढ़ के आने-आने जिला ले 2000 ले जादा किसान शामिल होही। इही दिन छत्तीसगढ़ के कतकोन जिला म चलाए जात 27 कृषि विज्ञान केंद्र म घलो श्री बलराम जयंती किसान दिवस समारोह मनाए जाही। प्रदेश के सबो जिला म श्रम विभाग कोति ले करीबन 2000 मोबाइल कैंप लगा के श्रमिक मन ल योजना अउ पंजीयन के संबंध म जानकारी दे गीस। संगे संग 27,000 ले जादा नवा हितग्राही मन के पंजीयन करे गीस। उहें, मौका म ही 8700 ले जादा अर्जी के तुरते निराकरण करे गीस। खबर के मुताबिक, श्रम विभाग कोति ले हितग्राही मन के पंजीयन के नवीनीकरण 31 दिसंबर तक करे जाही। बिलासपुर जिला म स्वाइन फ्लू ले एक अउ मरीज के मौत हो गे हे। ये महिला मरीज ल 31 अगस्त के सिम्स मेडिकल कॉलेज म भर्ती कराए गे रिहिस। काली इलाज के दौरान एखर मौत हो गे। जिला म स्वाइन फ्लू ले मौत होए लोगन के संख्या बाढ़ के नौ हो गे हे। उहें, जिला म संक्रमित मरीज के संख्या 159 तक पहुंच गे हे। इही बीच, बिलासपुर के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर प्रभात श्रीवास्तव ह बताइन कि स्वाइन फ्लू के मरीज बर मेडिकल कॉलेज, सिम्स, जिला अस्पताल अउ सबो सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन म आइसोलेशन वार्ड, दवई अउ ऑक्सीजन सिलेंडर के व्यवस्था करे गे हे। जरूरत पड़े म मरीज मन ल दीगर जगह म भेजे बर एम्बुलेंस घलो तैनात हे। ओमन लोगन ले अपील करिन कि बुखार, शरीर म दर्द अउ बलगम के शिकायत होए म तुरते डॉक्टर ल देखावंय अउ कोनो भी किसम के जानकारी बर फोन नंबर 104 म संपर्क कर सकत हें। उहें, दुरूग म स्वाइन फ्लू अउ मौसमी बीमारी के बाढ़त मामला ल देखत मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मनोज दानी ह सबो स्वास्थ्य केंद्र ले केंद्र सरकार कोति ले जारी दिशा निर्देश के पालन करे बर किहीन हे। संगे संग स्वाइन फ्लू बर सतर्क रेहे के अपील करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बलौदाबाजार जिला के गांव मोहतरा म आकाशीय बिजली के चपेट म आए ले सात झन के मौत होगे। बताय जात हे कि ये जम्मो झन बरसा ले बांचे बर तरिया तीर एक पेड़ के नीचे रुके रिहीन। इही दौरान पेड़ म आकाशीय बिजली गिर गे, जेखर ले एखर मन के मौकच म मौत होगे। रायगढ़ म काली ले चक्रधर समारोह शुरू होगे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ये समारोह के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन किहिन कि संगीत सम्राट महाराज चक्रधर ह शास्त्रीय कला संगीत ला विश्व म एक नवा पहिचान देवाय हे। ये दौरान ओमन उहां के कला संस्कृति के संगे संग पारंपरिक विरासत ला सहेजे बर हर संभव मदद के भरोसा देवइन। उहें, रायगढ़ संगीत महाविद्यालय खोले के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह ये बेरा म रायगढ़ के शैल चित्र म बने अभिलेखीकरण पुस्तिका अउ चक्रधर समारोह के परिचय पुस्तिका के विमोचन करिन। समारोह के पहली दिन जाने माने शास्त्रीय नृत्यांगना अउ अभिनेत्री पद्मश्री हेमा मालिनी नृत्य नाटिका राधा रास बिहारी के प्रस्तुति दीन। एखर पहिली पत्रकार मन ले गोठ बात करत शास्त्रीय नृत्यांगना अउ अभिनेत्री हेमा मालिनी ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म प्रदेश म करे जात काम के प्रशंसा करिन। खबर के मुताबिक, 10 दिन तक चलइया देश अउ प्रदेश के जाने माने कलाकार मन अपन इहां प्रस्तुति दिहीं। सरगुजा जिला के एक एल्यूमिनियम प्लांट म आज होए एक हादसा म तीन झिन मजदूर के मौत होए के खबर हे। खबर के मुताबिक, सिलसिला गांव म चलत एल्यूमिनियम प्लांट म कोयला ले भरे हापर गिर गे। एमा पांच ले छह झिन मजदूर के दबे होए के आशंका हे। ये मजदूर मन ला निकाले बर बचाव अभियान चलाए जात हे। दुरूग जिला के गांव नंदनी खुंदनी म पाछू रतिहा दो गुट के बीच होए विवाद म तीन झन के मौत होगे। ये मामला म पुलिस ह 15 झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। दुरूग के पुलिस अधीक्षक जितेंद्र शुक्ला ह बताइन कि गांव म गणेश उत्सव मनाए जाथे। इही बेरा डीजे म नाचे गाए ल लेके दू गुट आपस म भिड़ गे। विवाद जादा बाढ़े ले दूनों गुट लाठी ले हमला कर दीन। हमला म घायल चार झन ल अस्पताल ले जाए गिस, जिहां तीन झन के मौत होगे। उहें, एक आने मनखे के इलाज अस्पताल म चलत हे। घटना के बाद गांव के लोगन मन नंदनी थाना के घेराव करिन। पुलिस अधीक्षक ह बताइन कि गांव म तनाव ल देखत पुलिस बल तैनात करे गे हे। अभी स्थिति नियंत्रण म हवय। कोंडागांव जिला के गांव सिंगनपुर के शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय के केशकाल थाना अउ तालुका विधिक सेवा प्राधिकरण कोति ले चलित थाना ले विशेष शिविर लगाए गिस। एमा स्कूल पढ़इया लइका अउ कर्मचारी मन ला नवा कानून अउ नोनी मन ले जुड़े अपराध, पॉक्सो एक्ट, मोटर गाड़ी एक्ट समेत आने महत्वपूर्ण विषय म जानकारी दे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह एक पेड़ मां के नाम अभियान म रायगढ़ जिला के पूंजीपथरा थाना परिसर म पीपल के पौधा लगइन। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के औंधी क्षेत्र म माओवादी मन ह अपन संगी एलओएस सदस्य के हत्या कर दीन। रायपुर जिला के सबो ब्लॉक के स्कूल म जाति, मूल निवास अउ आय प्रमाण पत्र बनाए बर काली 9 सितंबर के शिविर लगाए जाही। बलौदाबाजार जिला के गिधौरी पुलिस ह गांव घटमड़वा के तीर दुपहिया गाड़ी ले अवैध गांजा के तस्करी करत एक आरोपी ल गिरफ्तार करे हे। आरोपी के तीर ले 74,000 रुपया के करीबन 7 किलो गांजा बरामद करे गे हे। अउ बलौदाबाजार जिला के लवन पुलिस ह दू झिन माईलोगन के हत्या के आरोप म एक मनखे ल करे हे गिरफ्तार। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस हरय। ये मौका म राजधानी रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राज्य स्तरीय उल्लास साक्षरता अभियान कार्यक्रम के मुख्यमंत्री ह करिन शुभारंभ। काली प्रदेश भर म किसान दिवस मनाए जाही। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म प्राकृतिक एवं गौ आधारित कृषि विषय म होही एक दिवसीय राज्य स्तरीय कार्यशाला। अउ बलौदाबाजार जिला म आकाशीय बिजली गिरे ले सात झन के मौत। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।